अॻे वीडियो में असां सिंधीअ जे शकिलनि जा अखर सिखियासीं। अॼु असां डिघा सुर ऐं नंढा सुर सिखंदासीं। दोस्तो, अलफ़ जे 52 अखरनि मां 49 अखर हर्फ़ सही या व्यंजन आहिनि ऐं 3 अखर हर्फ़ इलत आहिनि जंहिंसां को लफ़्ज़ ठहे थो। उन हर्फ़ इलतनि सां डिघा सुर ठाहिया वञनि था। उहे आहिनि अलिफ़, वाव ऐं ये। अलिफ़, वाव ऐं ये, हिननि टिनी अखरनि खे हर्फ़ इलत करे कोठियो वञे थो। ॿियूं आहिनि हरकतूं जंहिं मंझां नंढा सुर ठाहिया वञनि था। उन्हनि हरकतुनि में ज़बर, ज़ेर ऐं पेश अची वञनि था। ज़बर हर अखर जे मथां हूंदी आहे ऐं ज़ेर अखर जे हेठि अचे थी। पेश नंढड़ो वावाढो जेका हर अखर जे मथां अचे थो। अचो त असां पढ़ूं था। ज़बर जो आवाज़, ज़बर जो नंढो सुर कीअं ॾिए थो। अलिफ़ खे ज़बर ॾींदासीं त नंढो सुर इन जो ठहंदो अलिफ़ ज़बर अ, अलिफ़ ज़बर अ। बेबदक खे मथे ज़बर ॾींदासीं त हीउ नंढो सुर इन जो ठहंदो बे ज़बर ब, बे ज़बर ब। इन हिसाब सां बे बकरी खे असां ज़बर ॾींदासीं त बे ज़बर ब पढ़बो। भे भित खे ज़बर ॾींदासीं त भे ज़बर भ पढ़बो। ते तारे खे ज़बर ॾींदासीं त ते ज़बर त। ईअं सभिनी अखरनि ते असां ज़बर लॻाए ऐं पढ़ंदासीं तव्हांजो ये यके ताईं, ये ज़बर य ताईं। त हिन में असां 10 अखरनि जा सुर नंढा उहे सिखंदासीं। जीम जुती खे ज़बर ॾींदासीं त जीम ज़बर ज, झे ज़बर ज, दाल ज़बर द, सीन ज़बर स, लाम ज़बर ल, मीम ज़बर म, हमज़ो ज़बर अ, ये ज़बर य। इहा हुई ज़बर जंहिंसां नंढो सुर ठहियो, छोटो सुर ठहियो। हाणे अचूं था त कंहिं बि अखर खे अलिफ़ जेको हर्फ़ इलत आहे उहो अचे त उनजो सुर केसि ताईं डिघो थींदो। हीअ अलिफ़ जे मथां मद ॾिनल आहे, हिन खे असां पढ़ंदासीं अलिफ़ मद आ, अलिफ़ मद आ। बे खे पोयां अलिफ़ ॾिनोसीं त हिन जो डिघो सुर थींदो बे अलिफ़ बा। हिन नमूने बे बकरी खे पोयां अलिफ़ ॾींदासीं त उनजो डिघो सुर ठहंदो बे अलिफ़ बा, भे अलिफ़ भा, ते अलिफ़ ता। तव्हांजो ये यके ताईं ये अलिफ़ या। जीम अलिफ़ जा, झे अलिफ़ झा, दाल अलिफ़ दा, सीन अलिफ़ सा, लाम अलिफ़ ला, मीम अलिफ़ मा, हमज़ो अलिफ़ आ, ये अलिफ़ या। हाणे अचूं था ज़ेर ते। हीउ नंढो सुर आहे, ये मंझां हल्को सुर ठाहियो वियो आहे ज़ेर जो। ऐं अलिफ़ खे ज़ेर ॾींदासीं त उनजो आवाज़ु थींदो अलिफ़ ज़ेर ए, अलिफ़ ज़ेर ए। बे खे ज़ेर ॾींदासीं त हिन जो आवाज़ु ठहंदो बे ज़ेर बे, बे ज़ेर बे। जीम ज़ेर जे, झे ज़ेर जे, दाल ज़ेर दे, सीन ज़ेर से, लाम ज़ेर ले, मीम ज़ेर मे, हमज़ो ज़ेर ए, ये ज़ेर ये।
हाणे ईंदासीं अॻिते ये महरूफ़ ते। ये महरूफ़ जी सुञाणप इहो आहे त ये खां जेको अॻियूं अखर आहे उन खे जेकॾहिं ज़ेर हूंदी त ही ये महरूफ़ चवराइबो ऐं हिन जो आवाज़ु डिघो थींदो। अलिफ़ ये ज़ेर ई, अलिफ़ ये ज़ेर ई। बे खे ये ऐं ज़ेर आया त हिन जो आवाज़ु ठहंदो बे ये ज़ेर बी। जीम ये ज़ेर जी, जे ये ज़ेर जी। दाल ये ज़ेर दी, सीन ये ज़ेर सी। लाम ये ज़ेर ली, मीम ये ज़ेर मी। हमज़ा ये ज़ेर ई, ये ज़ेर ई। हाणे अॻिते अचूं था पेश ते त पेश मंझां कहिड़ो सुर ठहे थो। अलिफ़ खे पेश ॾींदासीं त हिन जो नंढो सुर ठहंदो अलिफ़ पेश अ अ। बे खे पेश आयो त बे पेश ब। सॉरी, जीम खे जीम ते पेश आयो त जीम पेश जो। जे खे पेश जे पेश जो। दाल पेश दो, सीन पेश स। लाम पेश लो, मीम पेश मो। हमज़ा पेश अ, ये पेश य। अॻिते अचूं था अलिफ़ सां गॾु वाव पियो आहे ऐं इहो वाव महरूफ़ आहे। इन जो आवाज़ अलिफ़ वाव पेश ऊ, डिघो आवाज़ थींदो अलिफ़ वाव पेश ऊ। बे वाव पेश बू, जीम वाव पेश जू। जे वाव पेश जू। दाल वाव पेश दू, सीन वाव पेश सू। लाम वाव पेश लू, मीम वाव पेश मू। हमज़ो वाव पेश ऊ, ये वाव पेश यू। अॻिते असीं अचूं था अलिफ़ खे ये मजहूल आहे। अलिफ़ ऐं उन मथे का बि एराब या हरकत का बि कोन्हे, उन जे करे ही मजहूल चवराइबो। अलिफ़ ये ए, बे ये बे। जीम ये जे, झे ये झे। दाल ये दे, सीन ये से। लाम ये ले, मीम ये मे। हमज़ो ये ए, ये। वरी बि अॻिते अचूं था हिन अलिफ़ सां गॾु ये पियो आहे ऐं अलिफ़ ते हरकत पई आहे, अलिफ़ ते एराब पई आहे ज़बर, त ही ये लीन चवराइबो। अलिफ़ ये ज़बर आहे, अलिफ़ ये ज़बर आहे। हिन में हिन सुर में फ़र्क़ु आहे, ही ए ही आहे। अलिफ़ ये ज़बर आहे, बे ये ज़बर बे। जीम ये ज़बर जय, झे ये ज़बर झय। दाल ये ज़बर दय, सीन ये ज़बर सय। लाम ये ज़बर लय, मीम ये ज़बर मय। हमज़ो ये ज़बर अय, ये ज़बर ये। अलिफ़ वाव ओ, अलिफ़ सां गॾु वाव आहे ऐं इहो वाव मजहूल आहे। हिन खां अॻे अखर ते का बि एराब का बि हरकत न आहे। अलिफ़ वाव ओ, बे वाव बो। जीम वाव जो, झे वाव झो। दाल वाव दो, सीन वाव सो। लाम वाव लो, मीम वाव मो। हमज़ो वाव ओ, ये वाव यो। अॻिते अलिफ़ सां गॾु वाव ऐं मथे ज़बर आई आहे
त ही वाव लीन चवराइबो ऐं इन जो आवाज़ इन जो डिघो सुर अलिफ वाव ज़बर आओ, बेवाव ज़बर बओ, जीम वाव ज़बर जओ, झे वाव ज़बर झओ, दाल वाव ज़बर दओ, सीन वाव ज़बर सो, लाम वाव ज़बर लो, मीम वाव ज़बर मओ, हमज़ो वाव ज़बर आओ, ये वाव ज़बर यो। त इहे नंढा सुर ऐं डिघा सुर आहे। दोस्तों ईंदड़ वीडियो में ॿियूं एराबूं जज़्म, शद, बीठल ज़बर, बीठल ज़ेर, अलिफ मक़सूरा इन्हनि बाबति सिखंदासीं। मुंहिंजी वीडियो ॾिसण जो महिरबानियूं।